नाज़रीन भलीकार चवंदासीं ब्रेकिंग न्यूज़ असां शेयर कंदासीं इस्लामाबाद में बेलारूस जो सदर 3 ॾींहंनि जे सरकारी दौरे ते इस्लामाबाद पहुची वियो आहे। वज़ीर आज़म शहबाज शरीफ नूर खान एयरबेस से बेलारूस के सदर की आजियां कई। बेलारूस जो सदर अलेक्जेंडर पाकिस्तान में 3 ॾींहंनि जो सरकारी दौरो कंदो। अवां सां ख़बर शेयर कयूं पिया। इस्लामाबाद में बेलारूस जो सदर 3 ॾींहंनि जे सरकारी दौरे ते पाकिस्तान पहुची वियो आहे। वज़ीर आज़म शहबाज शरीफ नूर खान एयरबेस ते बेलारूस के सदर की आजियां कई। बेलारूस जो सदर अलेक्जेंडर लुकाशेंको पाकिस्तान में 3 ॾींहंनि जो सरकारी दौरो कंदो ऐं मुलाक़ातूं कंदो। इस्लामाबाद में ब्रेकिंग न्यूज़ असां शेयर कंदासीं। बेलारूस जो सदर 3 ॾींहंनि जे सरकारी दौरे ते इस्लामाबाद पहुची वियो आहे। अपडेट कयूं मूंखे अहम ख़बर है। बेलारूस जो सदर अलेक्जेंडर पाकिस्तान में 3 ॾींहंनि जो सरकारी दौरो कंदो। अवांखे अपडेट कयूं पिया। इस्लामाबाद में बेलारूस जो सदर 3 ॾींहंनि जे दौरे ते पाकिस्तान पहुची वियो आहे। जिन नाज़रीन असां जॉइन किया है ब्रेकिंग न्यूज़ नाज़रीन असां शेयर कंदासीं। इस्लामाबाद में बेलारूस जो सदर अलेक्जेंडर लुकाशेंको 3 ॾींहंनि जे सरकारी दौरे ते पाकिस्तान पहुची वियो आहे। वज़ीर आज़म शहबाज शरीफ नूर खान एयरबेस ते मुअज़्ज़ज़ मेहमान की आजियां कई। बेलारूस जो सदर अलेक्जेंडर लुकाशेंको पाकिस्तान में 3 ॾींहंनि जो सरकारी दौरो कंदो।